जाहूँ, आ दे, आ दे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभी वैभव के दादा दादी आने वाले हेवे, काबर कि वैभव के तबीयत थोड़ा सा खराब हो गे, ओकर वजह से। चलो पापा। नहीं, अब पहिलीच के आज तो नहीं लगा हूँ झाड़ू में। ये देखो संगवारी हो, बाबू खेलत हे अपन दादाजी के साथ में। कैसे जाएगा दादी? हाँ, जाएगा बेटा। देख दादी तेरे लिए क्या जुगाड़ लगा रही है वैभव, क्या जुगाड़ लगा रही है आपके लिए। कैसे रोटी बनाएगी दादी तेरे को, तेरे लिए उसमें रोटी बनाएगी वैभव। कैसे? अउ देखा ठोंका तेला। तो संगवारी हो, मम्मी ह वैभव के सेकाई करे के लिए दे छेना वेना धर के आहे, फिर लकड़ी बिचारी ह जुगाड़ करत हे अपन बेटा के सेके के लिए ना मम्मी। काहे कि वैभव ला लग गे सर्दी, सर्दी। अउ नहाएगा सुबह 6 बजे, अउ नहाएगा। 6 बजे नहाता है बाबू। आधा कूदथे पानी में जाए बर ओ। हाँ। अभी नहाय नहीं हे ना, 2 दिन हो गे चिड़चिड़ावत हे। हाँ, बहुत है। नहाय नहीं देखा सकती? हाँ। मत नहा देते हो। चिड़िल चिड़िल करते हे वैभव, चिड़िल चिड़िल करते हे वैभव। हाँ। बेटा रे, मोर बेटा रे। वैभव कहाँ है वैभव? है, गंदी गंदी नहीं करते। रस्सी ल खाही, सब ला खाही, भात ला नहीं खाए। भात ला खाए कर, भात। भात खाए कर। हंस दे, हंस दे बेटा। दादाजी जा रहे हैं वैभव, वहाँ अपन दादा कन जाए बर इसने करथे। जाहूँ बोलथे गाड़ी में, देखबे पापा गाड़ी में बैठाही जान के जगह थी। जाहूँ, वहाँ तो आ दे। पानी किधर है? पानी शुरू होने वाला है, साइड में निकाल। ये पानी दिखा दे, देख। अरे पानी शुरू कर दे। वहाँ हैंडल धरा। हैंडल धरा, जाओ गाड़ी चलाऊंगा आज। जब बड़ा होगा ना, इसे बैठने लायक रहेगा, तब ले जाएंगे। ये जाने दे। राधे राधे। बाय हो। अच्छा। बाय हो। आ जा। जाए बर हरे हो। हाँ, वहाँ ला छोड़ो तो ऐसे ऐसे करेगा। हाँ। चलो, चल बाबू। कहाँ चले थे, कहाँ से भी है? हाँ। चल बाबू। बाय बाय। बाय बोले बेटा, बाय बोलो वैभव। बाय। दादा को बाय बोलो। राधे राधे दादा। आओ। वैभव, चले गए दादा, चले गए दादा, अब कैसे करेगा? हैं? दादी के साथ खेलू खेलू करो, जाओ। दादी के साथ खेलू खेलू करो बेटू, दादी के साथ सोना, ठीक है? संगवारी हो, मम्मी ह अभी आहे तो हमन सोचत हन कि दुकान के सामान ले बर मार्केट चले जातन करके, काबर कि अइसन में लइका देखइया भी लगथे ना, अउ जल्दी से आबो हमन ह, काबर कि ज्यादा कुछ नहीं लेना, थोड़ा सा ही लेना, पर दुकान के सामान तो दुकान के सामान होथे ना, मतलब टाइमिंग थोड़ा सा दिखथे जरूर, पर बहुत समय लग जाथे छाटत छाटत ले, है ना। अरे देखो दादी अउ पोता के वहा दे, वहा दे। वहाँ फेर कर गई हो। वैसे बकबकात रखत हे मम्मी। वो दे। संगवारी हो, हमन मार्केट तो जात रहेन, पर पानी भी ह गिरत हे। हमन देखे नहीं रहेन संगवारी हो कि पानी गिरत हे करके, अउ अचानक से हमन मैं झिल्ली ला डरे हूँ मोबाइल रखे बर। हमन भी बच्चा जी भैया मोबाइल मन ठीक है। लेकिन मैं स्कार्फ कहाँ है? सर, स्कार्फ वही में डाल दे हूँ। हाँ, तो धोई दिया, बढ़िया करे। वैभव तो नहीं जाएगा मम्मा के साथ, दादी के साथ रहेगा वैभव। कैसे दादी को तंग नहीं करना बेटा, ठीक है? मम्मा जल्दी से आएगी। चल ना। अरे खानदानी से मिल गया। संगवारी हो, फाइनली हमन अब पहुंच चुके हैं रायपुर शॉपिंग करे के लिए। अउ आज पानी भी बहुत ज्यादा गिरत हे, एकदम चिर चिर लगत हे पूरा रोड में। तो अउ गिरत हे पानी। हाँ। ये भी पूरा सीट ह गिल्ला हो गे हे। ऐसे बैठावे मोला। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं रायपुर के मेन मार्केट में शॉपिंग करे के लिए। तो आज जो मैं शॉपिंग करत हूँ संगवारी हो, दुकान के लिए करत हूँ। तो ये बाहर के नज़ारा हरे, ऐसे ही देखते हुए मैं जात हूँ रायपुर। तो चलो फिर आप मन वीडियो में बस बने रहो। संगवारी हो, अभी हमन फर्स्ट दुकान आ हन शॉपिंग करे बर। सामान तो ले डरे हन, पर इतना कन सामान लेवा देथे कि बिल इतना सारा बन जाथे, पता ही नहीं चले। सामान निकालत जा, निकालत जा, बस कैसे टकलू, टकलू। ये काजल के इंतजाम। अरे, वो पति देव आथे ना बाहर, तो कहीं कुछ बोले, सिर्फ मोला ही बोले। गौ। मोला चमका दे रहिस एकदम। संगवारी हो, फाइनली हमन मार्केट से शॉपिंग करके पहुंच चुके हन। लगभग हमन 6:30 बजे पहुंचे हन। अउ मम्मी ह पूरा बाबू ला रखे रहिस हे, बेचारा रोत भी रहिस हे ना मम्मी, हमन ला याद कर करके। त मम्मी कहाँ? खेले, खेलिस भी हे, रोत भी हे। हाँ, बोला, देखा थे, हाँसत हे आज। कहाँ उतना तो जाओ मम्मी, पता। चल तू बेटा, कहीं नहीं। हाँ, हम छोड़ अरे, रहन दे, ठंडा पानी वाले आदमी है, छोड़े बर जात रही, तो लइको रही है। हाँ, तो जल्दी में जावत हूँ। सोए रहते तो दिक्कत नहीं रहती। हाँ बेटा, चिंता मत कर, मैं चलती हूँ। ए, सोती तो छोड़ बढ़िया देती। भगवान के श्रद्धा मन से दिया बत्ती लगा ते काम पड़, पैदल ठीक है? चले, बोलना तो। हाँ, हाँ, चल। दे, दे, कुर्सी भितरा दे, नहीं, नहीं, भितरा दे रे। हाँ। भितरा दे, ताकि तुम खुद अपन हाथ। ए, इगन बस रख दे रहा साइड में। पतिदेव जी, आपके लिए कमेंट बहुत सारा आया है। हाँ? कि बोलत रहिस हे संगवारी मन हा कि मम्मी पापा रहिथे ना, त मुछल नहीं मुड़वाए कहिके, त ते कैसे कर देस? जानत नहीं रहेस कि जानबूझ के करे हस? मोला ना सैलून वाले बोले से, "भाई, मूछ ला भी छीलों कैसे करके।" त मोला ना पूरा तरह से टोटल साफ करवाना रहिस हे। मतलब मैं चाहते हैं कि अब न्यू चाहिए रहिस मोला। त पर बोलथे कि माँ पापा रथे त नहीं। बोलथे, पता है, लेकिन और जानत भी नहीं रहे कि ऐसे हम, मतलब, उतना समय ख्याल नहीं रहिस, उतना समय बात के। अच्छा। हाँ, पहले पता रहिस हे, हाँ। लेकिन भुला गए रहे एक पल के लिए कि ये ऐसे रह के, तब हो ऐसे, ऐसे। अच्छा, मतलब, सैलून वाले बस इतना ही बोले से, मतलब, कि मूछ ला भी उड़ा दूँ का ऐसे करके। मूछ ला कैसे करके, मतलब, बोले सजेस्ट करिस हे, लेकिन काबर रखे करके नहीं बता रहिस हे। अच्छा, रख करके बोलिस हे? रख ले भाई, अच्छा दिखही, ऐसे करके बस बोलिस हे। अच्छा, मतलब तोरा ध्यान नहीं, ऐसे जाना तहूँ रहे हस, है ना? धोखा से हो गए। ऐसे भी एक आध बार उड़ा दे, तब पापा भी बोल चुके थे। हाँ, अरे। ये मूछ नहीं उड़ा बेटा, जब पापा मर रहे थे ऐसे करके। अच्छा। और जब भी मैं हमेशा देखता हूँ तो दाढ़ी में रहता हूँ। हाँ। और जब करवाना है कुछ वजह से। सही बात है। संगवारी मन सही बोलिस, मतलब। मतलब पूरा क्लीनिंग चाहिए जैसे। संगवारी मन बिल्कुल सही बोले, काहे कि ओमन भाई ज्यादा जानथे ना हमर मन से। हमन तो आजकल के लइका। हाँ, सही बात लइका है। बुद्धि। काला जानबो कैसे? संगवारी हो, ये हम मोला बोलत हे कि चल ना संगवारी मन सब विदा लेबो, काहे कि वीडियो बहुत हो गई लंबा करके। चल, ले छोटे ली से विदा। बने हैं, ज्यादा लंबा नहीं बने हैं। तो संगवारी हो, ये वाली वीडियो बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन अच्छा लगे होही तो video like, share, comment, channel में नवा हो तो का करना है? सब्सक्राइब, नीचे डाहन दिखत हे संगवारी लाल करके बटन, ओला दबा देना है। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, बाय बाय।